से बोल दुर्गा मैया की जय। किसी जननी ने जनी नहीं से मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। मंदोदरी माता ह मंत्र से प्रगट होय। हाँ, ऋषि कुमारी हे, कोनो माता गर्भ से जनम नी ले। अउ पंचकन्या म गिनती हे भई, विश्व सुंदरी, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ल बेटी के बतौर राखे, गौ माता गोरस पिया के कन्या आठे पाठे बाढ़े लग गे। बाढ़त हे त साधु मन बर फूल टोर के लान दे पूजा करे बर, लकड़ी लान दे हवन करे बर। कइसे? अइसने बेटी के बरोबर बाढ़त बाढ़त 16 बरस के होगे कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 16 बरस के होइस नहीं, तब बेटी के बतौर हे त साधु मन के कपड़ा कांचे बर गे रहय सरोवर। अइसे बेटी हे ना, सरोवर में कपड़ा कांचे ल गे, अउ कपड़ा कांचे ल गे त एक ठन कपड़ा में लग गे रहय दाग। अल्हड़ कन्या का जाने बिचारी हे, ये दाग ह नी छूटी, साधु मन गारी दिही कहिके ओला दांत में चाब दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दांत में चाबी त वो दाग लगे ते काय? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी अउ रहा तपधारी, रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी, धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा में धब्बा लगा भारी, कपड़ा में धब्बा लगा भारी। सांसों की जरूरत हो जैसे, जय हो। सांसों की, अइसे नाक ला काबर धरथो वो? सांस बंद हो जाही त। सब ला ताली बजाना। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कपड़ा में लग गे रहय दाग, वो दाग का के? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ ब्रह्मचारी के शरीर के शक्ति स्खलित हो गे, वो लग गे रहय दाग गा। अल्हड़ कन्या का जाने ओला दांत में चाब दिस, अउ सांस के माध्यम से गर्भधान हो गे, मंदोदरी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती होइस त रूप रंग में निखार आ गे, हे नी? हाँ, गर्भवती रहिथे त माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी महतारी। अउ रूप रंग बदलिस नहीं, त साधु मन का जाने, माता मन के बात ल माता मन जाने, ये डढ़ियारा मन जाने। अइसे साधु मन देखिन, कथे, "बेटी के जवानी आ गे, रूप में निखार आत हे, का जाने गर्भवती हे कहि।" कइसे? दू समय वरदान हे माता मन ला। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे त अति सुंदर दिखथे। हाँ, ओकर सामने में कतको पोशाक पहिर ले, तोला नी देखे। ढेड़हिन सुवासिन मन कम पहिर रथे, टिंग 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 करत रथे। ओला गाँव के मन कथे, "घुच ना, तोला देखबो, तोला देखबो।" कइसे? केवल दुल्ही दूल्हा ल देखही अउ दूसरा कतको पोशाक पहिर रथे, तोला कुकुर नी पूछे, मैं बतात हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा वरदान माता मन ला गर्भवती रथे ते समय, अउ गर्भवती हो ते माता मन अच्छा अच्छा चीज के अनुसरण करो, कथा भागवत सुन, कइसे? भगवान के बाल रूप के दर्शन कर, कृष्ण के दर्शन कर, माता मन के दर्शन करबे त राधा अउ कृष्ण जइसे, हे नी? हाँ, कृष्ण लइका होही कृष्ण जइसे, कन्या होथे तब राधा जइसे, अइसे होही। हाँ, त आजकल कहाँ पाबे, कथा सुने ल नी आय। अच्छा न रे, कथा सुनबे, वो गर्भवती ते नी आय कथा सुन। मैं नी जाँव बहिनी, मोला अंधरोटी आथे ते। हे नी? हाँ, भले वो टीवी देख दिही, आ बच्चा, ढीस वहाँ ढीस, उला देख तोरो टूरा ढीसही उसने। कलयुग के सत्य घटना हे। हरिद्वार से पत्रिका, हे नी, पत्रिका प्रसारित होथे, संत महात्मा मन लिखथे सत्य घटना, वो मैं पत्रिका में पढ़े हों, हे नी, कलयुग के सत्य घटना। दई ददा अब्बड़ सुंदर, ओकर दई ददा मन गोरा नारा, अउ लइका पैदा होइस ते ह जरहा लुठा सही हो गे, कोइला बरोबर। अब छट्ठी वाली मन नहीं नुका घर, अई देनिया नाती ल कथे, "ये दे दे दीदी, ये दे, अई ये काकर लइका हे?" हमर इही होय, दाई हमी छहो यन। त कइसे अइसने दिखथे रे? दमांद अब्बड़ सुंदर, बेटी अब्बड़ सुंदर, अउ लइका कइसे जरहा लूठा सही होगे? कइसे? बिरबिटा करिया। उदहा ले एक झन साधु आत रहा, चें को रे को करत करत, हे नी, पगड़ी बांधे, दाढ़ी बाढ़े हे, अउ कंडिल कंबल धरे हे, चिकारा बजात ओ महात्मा आत हे छट्ठी घर दा। त गा, हे नी, श्री राम जय राम, जय जय राम। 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 चें को रे को, चें को रे को। ता, अब ये धान पान में आ गे ना, पेलही ओमन। चें को रे को। अब साधु ह त 12 महीना घूम ना, तोला का डर परे? अउ जतका भिखारी पाबे, जतका भिक्षुक पाबे, ते हमर छत्तीसगढ़ में पाबे, अउ दूसरा डहर नी दे। हाँ, हम केदारनाथ, बद्रीनाथ डहर ले आए हन, एको झन दे तो कहीं नहीं पास। त गा, इही डहर पाबे जतका, काबर छत्तीसगढ़ अब्बड़ दयालु हे ना। हाँ, तोर ददा भर दे हे का? ओकर ददा त कब के मर गे हे। कइसे? दे दे रे, अइसे कहा, ते 1 रुपया का एक ढकेला था, हे नी, वो 30 रुपया में बेचही ओला। तोरे गांव के दुकान। कम फायदा हे गा? काला कमाल जाय, जय सीताराम कथे कई झन मन। कोन गांव ला हे तो हरिद्वार ला, हरिद्वार जाही, दोकहा त इहां भीख मांगे ला आबे ते। उहां कमी हे का हरिद्वार में? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं। वो साधु पहुंचिस गा, चें को रे को, ए बाबा, ए बाबा, आय, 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 हाँ, छट्ठी होत हमा घर बाबा, बइठिस गा महात्मा, हाँ, बाबा, ये लइका ल बता देते, दाई असन हे धुन ददा असन हे किहिस गा। लइका ल दे दिस, कते हरे एकर दई, कथे ये हा, अउ वो हा, दई ददा, दई ददा मन अब्बड़ सुंदर हे, लइका कइसे कोइला असन होगे? बता देते बाबा, विचार करके कि तब वो महात्मा कथे, बेटी, कते कमरा म सुतथस, चल देखाबे कमरा, अरे खोली वो कुरिया, हे नी, चल के तब, अब अउ छट्ठी वाली मन रहय ते मन कथे, कहीं मंतर जंतर पढ़ही दई कुरिया म जात हे ते कहाथे। वो साधु गिस गा देखिस कमरा में एको ठन भगवान के फोटो नी रिहिस। कइसे? कहीं च नहीं। हाँ। अब आघू म सुतथे ते एक बेड में आघू म लगे रहय एक ठन फोटो का, मोगैम्बो खुश हुआ। अमरीश पुरी के। वो करिया करिया वाला फोटो लगे रहय, अइसे मोगैम्बो खुश हुआ कही। वो आँखी ल बटेरे हे, वो बेड लगे तेकर आघू में। ओला देखिस कथे, बस, आगे महात्मा। ले न बाबा बता, ये दई असन हे, धुन ददा असन हे, किहिस गा। तब वो महात्मा कथे, ये लइका दई के नी होय, न ददा के नी होय, किहिस गा। वो महात्मा कहाथे, न दई के नी होय लइका ह, न ददा के नी होय कि। ओ छट्ठी वाली मन कथे, आई, त तिहीच होय कार, ए, टार दई, हमीच होय हन। अउ ये महात्मा कइसे कथे? कइसे कथस बाबा? कि त काकर लइका ए त, ये दई के नी होय, ददा के नी होय त। चल एकर खोली में किहिस गा। आई खोली में कहीं बताही दई की, सबो झन गिन दर दर ले गा। ले न बता बाबा, काकर लइका ए? ये लइका दई के नी होय, न ददा के नी होय, त काकर ए? ये बटरेंगो अमरीश पुरी के किहिस। त गा, त कइसे कथस बाबा किहिस, बेटी, अइसे सुतथस त इला देखथस ना? कथे हव, सुते के पहिली काला देखथस? सुते के पहिली इला देखव, हाँ, अउ उठत त काला देखत? इच ला, बस एकरे संस्कार पर गे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अरे भगवान तो सब जगह हे, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम, जगत में कोई नहीं पराया है। सबो जीव में त राम के निवास हे, कन कन में भगवान के निवास हे। त ए तस्वीर लगाए का मतलब हे? लगे तस्वीर, आ दे, हे नी? एला देखबो त चरित्र चित्रण होथे, हमर स्वभाव उसने बनही। ओकरे सेती गजानन बइठा रथन, दुर्गा बइठा रथन, हे नी? कई ठन जयंती मनाथन, ए घासीदास जयंती होवइया हे, ओकर गुण ह हमला प्राप्त हो, कम से कम एको कनी त मिल जाय त हम अंतर जान। ओकरे सेती वो देवी देवता के पूजा पाठ ल करथन अउ तस्वीर लगाथन, वो तस्वीर से चित्रण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त पति पत्नी शयन करत हो ना, जे कक्ष म पति पत्नी निवास हे, जिहाँ शयन करत हो, तिहाँ जोड़ी वाला फोटो राखो, लक्ष्मी नारायण के, उमा शंकर के, राधा कृष्ण के, सीताराम के, त पति अउ पत्नी म उसने अगाध प्रेम होही। बात समझ आत हे ना? हव। जवान छोकरा ते बजरंग बली के राख, जय बजरंग बली कबे बॉडी बिल्डर बन जाबे। त आजकल के टूरा मन वह रोडे रोड दौड़त रथे। कुंवारी छोकरी हो ते मन दुर्गा मैया अउ शारदा मैया के फोटो राखो। शारदा जी ल देखबे तब गुणवती बनबे, बुद्धिमती। कइसे? दुर्गा जी ल देखबे त बलवती बनबे। ये दे। अउ डोकरी डोकरा हो गे ते मन महाकाल के राखो। अब मरना तो हे महाराज। जय महाकाल कही। उही राग अंतिम वाला हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नान नान लइका होथे मन, गजानन के फोटो राखव। त गा, हे नी? हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइया हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइया हमला ज्ञान दे दे। परथन पइया हमला ज्ञान दे दे गा। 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 हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइया हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइया हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइया हमला ज्ञान दे दे। हमला ज्ञान दे दे गजानन, परथन पइया हमला ज्ञान दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लइका मन हो ते गजानन के आराधना कराव। बड़ा कृपा कियो गणराज, पप्पू पास हो गया, पास होना हे त गजानन के आराधना कराव। अब तो समिति बन गे जी, हमन नान नान रहेन ते कहाँ के समिति भइया, अब तो जोरदार जोरदार गणेश बइठारथे। पहिली खसर्रा गजानन, हमी मन खुदे बइठारन भाई, माटी के बना देन अउ कोठा के वह गोड़ा तरी में बइठार देन। कोठी के धान धरथे तेकर गोड़ा तरी में। हव, एक जगह नांगा बुड़ा गांव हे गा, उहां कीर्तन में गे रहेंव, त लइका मन कते कर गजानन बइठार रहे जानथस, बखरी के मुनगा पेड़ अउ राख फेंके हे ती में। उकर बना दिन, उकर राख दिन, उकर पूजा करे, हे नी? परसाद ल खाए आ जाए, बरसात के दिन हे, पानी गिर दिस गा, अउ पानी गिरिस त एक धार के डेना उखन गे गजानन के। अब हमन कीर्तन में गे रहन, त उंकरे घर भोजन पानी के व्यवस्था रहय, त बारी डहर गेन, त ओला भितरात रहय ओ लइका मन, अउ पानी में भीज के बिछल हो गे रहय ओ, त तीन झन धर रहय ओ गजानन ल, एक धार के डेना टूटे हे तेला एक झन। त कइसे करत हो जी? वाह, हमन गणेश बइठार रहेन महाराज, कते करा? ओ मुनगा पेड़ करा। त कइसे हो गे? पानी गिरिस तेकर डेना उखड़ गे, त कइसे करहू? काड़ी ल कोचक के ओला कोचक देबो। अउ कहाँ राखो अभी? गोड़ा तरी में, अउ ऊंचे पूजा करबो। अइसे किहिस गा। मैं केहेंव, हे भगवान, कन कन में तोर निवास हे, डेना टूटे त कहीं टूटे, किरपा त करत हस तेहा। कइसे? आजकल बड़े बड़े समिति बन गे। हव, सुंदरता दिखत जरूर हे, लेकिन विसर्जन करे ल नी जानन। क्रेन मन में लेगथे अउ ओला लद्दी, गंदा पानी बहात हे जिहां, हे नी? हाँ, गटर के पानी जात हे तिहां गिरा देथे। ओकर ले त अच्छा हे छोटे गजानन बइठारव अउ आदर से ओला विसर्जन करव ददा। देखबे, सब मोबाइल में देखे ल मिलथे, दुर्गा जी के 9 दिन ले पूजा करेन, क्रेन में लेगे, उठा नी सके, ततका बड़ भगवान ल लाने हते। तोर सामर्थ्य नहीं हे, काबर लाने हस ओतका बड़? सही विसर्जन कर, त नहीं क्रेन में ओला उठाही, अउ गटर के पानी बोहात हे लद्दी, जेमे आदमी नी उतरना पसंद नी करे, तिहां वो देवी देवता ढकेल देथन। त कमजोर हमी मन हन का हिंदू मन? हे नी? मुसलमान मन के मस्जिद में एक ठन बरहा ल खुसरन दे, वो पूरा मस्जिद ल टोर दिही ओमन। बात समझत हव? हे नी? पूरा धोथे ओला। अउ हमन भगवान ल लद्दी म बोर देथन, जा 9 दिन होगे पूरा कहिके। तब कतका हमर सुख शांति लेबो बताओ। ओकर ले मती बइठार ददा, पाँव पड़ लेते हे, हे नी? सब जगह भगवान के निवास हे। हाँ, ओकर ले त अच्छा वो लइका मन खसर्रा गजानन बइठारत हे, सम्मान करत हे, ओकर मन में श्रद्धा हे, आदर से लेगही अउ गंगा में विसर्जन करथे, जिहाँ अपन नहाथे तिहिंचा भगवान ल लेगत हे। अउ हमन जिहाँ उतरना पसंद नी करन, तिहाँ गटर में बोर देथन गा। त केवल फैशने बर हमन बइठारत हन नी, ओकर सम्मान थोरे करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चीज हे। हाँ, अब ज्यादातर शहर मन में होथे ये चीज। हाँ, हमर गंवई गांव में तो कोनो उसने कर दिही नी, गांव भर के डांड ले ली। ते कइसे करे, अतका बड़ देवी देवता का अपमान करत हे? ये होथे ते शहर में होथे, काबर मनमर्जी हे, कोनो ल कहीं बोल दे त मर्डर हो जाए। अभी भिलाई में होइस हे। गजानन नी दुर्गा पक्ष में पंडाले बर, वो डीजे बजाबो के तेकरे बर एक झन टूरा ल मर्डर कर दिन। वो मन तीन झन ल मार दिन। जा, होगे नहीं तोर गजानन? चार झन के मर्डर करे के बाद गजानन बइठाथे, का मतलब हे तोर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उहाँ कीर्तन में गे रहेन हमन। हव, बइला ल खेद दे, अइसने बइठे रहथे, दौड़े बइला हे, एक झन माता राम के ला खूंद दिस। अरे देखो रे भइया, कथा होथे, कम से कम खड़े होते मन तो बइला भइसा रोका, त जबरन के मइनसेच मन खेद दे, जा कहे। त वो गांव मर्डर नहीं होही, का होही? वो गांव गे रहेंव मैं, ओकर बाद अउ बलई, नी जांव ददा, गरवा ल खेदथो तिहाँ, हे नी? का जगह हे, कइसे जगह हे, तेला नइ समझो त कथा ल काला समझो तुम? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, एक जगह के महत्व घलोक रथे। बड़ा धर्मात्मा जीव हे तुंहर गांव के मन, अउ गांव भर के मन, जतका बड़ धर्म के आयोजन करे हो, हाँ, काली बर जगह नइ पूरे गुरुजी, मैं बतात हंव, वो तो आजे फुल हो गे। हाँ, जगह कम पड़ही अउ 3 दिन के होत ले कोन जनी मोहदी धरही कि नइ धरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो कृपा हे भगवान के। हाँ, पहिली दिन में गेट ह फुल हो गे, अब एक जुआर अउ कोन जनी, ये तो एला बढ़ाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हे भगवान के। कइसे? एको झन आथे त पांच झन नइ रहय सुनइया। वो जे जे आयोजन करे ती मन बइठही, दू चार झन सियान मन, काबर फंसे हे वो। ओला जिम्मेदारी दे दे हे, कइसे करे? लेकिन भगवान के कृपा हे। एक झन मोरे असन कथा वाला बलइन कथे गा एक ठन गांव में, वो कथा शुरू करिस, चमाचम आदमी खुश हो गे कथा वाला हा, आंखी मूंद के कथा शुरू करिस वो हा, हरिचंद राजा तारामती रानी कहिके रोवत हे बिचारा। अब आधा बीच में आंखी ल उघार के देखिस नी, ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन। वो कथा वाला हाथ जोड़ लिस, दाई, मैं कथा शुरू करेंव, गांव भर के रिहिन, अब आंखी ल उघारथों त एके झन बइठे हे। बड़ा भक्ति न ते किहिस नी, वो डोकरी माता कथे, ए गा कथा वाला, वो बने कहि किहिस होही बिचारा, ए गा कथा वाला कथे, काय दाई, मैं तोर कथा वथा ल सुने बर नी बइठे। त मैं तोला भक्ति न कथों दाई, सब झन गिस ते तहू चल देते। मैं तोर कथा कहानी सुने बर नी बइठे हंव, त कार बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवार ते उठते त हम धर के जातेन कहिके बइठे। त इहां आत हव त श्रद्धा से आव। कइसे? तोरो इच्छा पूर्ण होही, ते करम करबे, ते पाबे। कइसे? अउ नी चाहे ते थोरे पाही, जे आथे ते पाथे। अउ दाई मन आए हो, अउ तुंहर घर के ददा मन नी आए, त ओकर ददा के नी लागत हे भगवान। ते आबे ते पाबे, जो आगे ते पागे। तग जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी मंदोदरी गर्भवती हो गे हे, अति सुंदरी दिखत हे। अउ साधु मन बर पुष्प नान दे, कइसे? समिधा नान दे हवन करे बर। अइसने मंदोदरी माता उहां समय बितात हे। कहां? वो साधु मन के आश्रम में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, ये शरीर ला पिंजरा बताय। संत महात्मा मन कथे, ये शरीर पिंजरा हे, अउ आत्मा हे भीतरी में निहित हे, सुआ। एती ल देख ना, वो अंते ल गोठियाथस। अब 1 घंटा के छुट्टी रही त नी गोठिया डारते हो। ये सब बात हे दाई हो, हे नी? माता मन के तीन ठन गोठ कहांचो नी सिरा। चाहे कथा में जाय त मंदिर देवाला जाय, चाहे मड़ई मेला जाय, सबले पहिली दूसरा के साड़ी देखथे हो। अई कतका के अपन लुद लुद ले गे। अरे ये तो तीजही हे, त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहेन संदूक में। उहां ल दूसरा गोठ, का साग खाय बहिनी? रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे? ओकर कई झन रहय, तोला का करना? अरे ये जगह मुसरे गोठियाय के नहीं हो रे भाई, कम से कम कथा श्रवण करो। अब खा कहाँ हे त पूछत हे, का साग खाय, जमा हे। ध्यान कथा म रहय, अंते नहीं। अब इहां जाबो तहन तो झंझट लत पालना छे। कम से कम इहां बइठे हन तब, हाँ, मन ह लग जाय भगवान के चरण में। तग ये शरीर ल पिंजरा बता दी, अब भीतरी में आत्मा हे नहीं ते सुआ हे। कइसे? ते सुआ ल कहाथे देख, हाँ, सीताराम जप ले अवधपुर के सुआना, सीताराम बोल। राधे श्याम जप ले वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अयोध्या के सुआ सीताराम कथे, वृंदावन के सुआ राधे श्याम कथे, अउ लंका का कथे तेला समझ जाव। लंका के सुआ ह अला लला कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमला लंका के सुआ नी बनना हे। अभी चलत हे कथा ना, त अयोध्या बन गे, वृंदावन बन गे। कइसे? हाँ, त राम के नाम, कृष्ण के नाम, इही में तरना हे रे भई। सबसे बड़ा राम का नाम, राम सकल नाम ते अधिका, अउ होहु नाथ अब खग गन अधिका। ते दुनिया में सबले बड़े नाम हे, ते का हे? राम के नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही लेना हे तब तरना हे। कइसे? शिव जी संदेश देथे, अरे जियत जियत तो राम ले कहि ले रे, नी कबे नहीं त मरबे त तोर ऊपर लई छींटही किहिस। कइसे? कतको अधर्मी रहय, मर गे नहीं, त मरथे त लाश ल लेगथे त का कथे? राम नाम सत्य हे, सबकी यही गत्य हे। बैसाखू सत्य हे कथे, धुन चैतू सख्य हे कथे। केवल राम के नाम ही सत्य हे। अरे जियत जियत नी कबे तोर ऊपर लई छींटबो त राम राम सत्य होही। कइसे? एकरे सेती शिव जी लाश प्रिय हे। शिव जी ल पूछिन एक दिन भगत मन गा, महाराज, ते जियत मइनसे ला, हाँ, ज्यादा प्रेम, मुर्दा ल काबर करथस गा? शिव जी कथे, जियत मइनसे काम नी करे, तेल मुर्दा कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत मइनसे काम नी करे, तेल मुर्दा करथे। त मर जाही ते का करही महाराज, वो तो अंगरी ल डोलाय ल नी सके। अउ काला काम करही कथे, समझे नहीं अते। शिव जी कहा, कइसे? जियत जियत मइनसे हृदय से, अइनी 100 घांव राम नी कहे सके अपन मन से, न 100 झन ल बोलवाय नी सके। अउ उही आदमी ल मरन दे, पूरा परिवार, गांव भर के मन ओकर पीछू में जाथे, बने रहिस गा, हे नी? हाँ, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। वो घर ले राम राम कहत जही, ते ओकर लेसात ले राम राम कथे, वो लइक सिरात ले राम राम कहे। अउ कोन जनी कतका कन लई हे, वो कक ठन लई हे, कतका दाना परही, तेमे सबके राम के नाम लिखा। अउ कतका आदमी, हजारों आदमी ते राम राम कहत हे, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। वो छींटत हे हृदय से। काबर? ओतका जुवार कोनो मर जथे त आत्मा, हे नी, दुखित रथे, हृदय साफ हो जथे। कतको तोर दुश्मन हे तब ले मर गे तब, अरे कहीं हो रे भइया, लेकिन आदमी बने रही जी। कइसे? त जियत जियत जे काम नी करे तेल मुर्दा कर देथे। शिव जी कथे, एकरे सेती मोला, हे नी, लाश प्रिय हे, मुर्दा प्रिय हे। हव, एकरे सेती 24 घंटा में मुक्ति धाम में रथव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदिर देवाला में एक महीना पूजा करबे ते, अउ मसान गड्ढा में एक दिन पूजा करबे ते। हव, ओकरे सेती में मसान गड्ढा कर खेत बनाय, उही कर एक माला जप देथव, जा। प्रेम से बोल। अब घर में त मंदिर हावे शंकर जी के, वो तो सुबह शाम करत हन, कम से कम एको दिन मसान गड्ढा में जप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के संदेश हे, ये सुआ, ये पिंजरा हे, अउ पिंजरा ल, हाँ, में कैद हस रे, कम से कम उद्धार के काम कर। सीताराम जाप कर बेटा, तो सब ल ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले। खाए हो का अभी? भोजन के छुट्टी हो रहिस हे त का अइसे, अइसे, अइसे। बने बजान रटारट भाई। हाँ, भजन में होश अउ जोश होना चाहिए, तब कथा में आनंद आथे। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन। जे अल्लर रही ना, ओकरेच में फोकस करबे। अब इहाँ ते प्रसारण होही त हम देख डारही घर के मन, अल्लर ही मोर बेइज्जती करे ल गे रहे। अरे, आय हस ते कम से कम बने भज, देखत रह, भजही ना। अब तेला त करबे करबे, जे अल्लर रही तेकरे ल ज्यादा जूम कर देबे। जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, सिया राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर माता मंदोदरी गर्भवती हो गे। ऋषि कुमारी हे ना, साधु मन के बेटी हुआ, लेकिन एक अनैष्ठिक ब्रह्मचारी के शरीर के शक्ति स्खलित हो गे अउ कपड़ा में लग गे रहय दाग, अउ दाग लग गे ते अल्हड़ कन्या का जाने, कांचे ल गे रिहिसे, दाग नी छूटही त गारी दिही कहिके ओला दांत में चाब दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दांत में चाबिस त सांस के माध्यम से कुंवारी कन्या गर्भवती हो गे। कोन? माता मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुंदरता तक बढ़ गे, गर्भवती माता मन अति सुंदरी दिखथे। अउ गर्भवती हो ते मन मीठा बोलो, मीठा सबसे बोलिए, अउ सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यहाँ मंत्र हे, तज ये वचन कठोर। अब भाई कठोर वचन तो बोलेच के नहीं हो, चाहे नारी हो चाहे पुरुष हो। ये बानीच में जिनगानी हे का? कइसे? ते पानी भले मत दे ओला पिए बर, आ न बहिनी बइठ, बइठ, मैं चाय बनात हँव, भले चाय शक्कर नहीं हे तोर, लेकिन केहे म का हे? आ न बइठ बहिनी, चाय पी ले तहन। नहीं रे, कथा शुरू हो जाही बहिनी, सांझ के आबो तहन पी, ओतका जुवार ले तोर व्यवस्था हो जाही। कम से कम ते अपन घर के मर्यादा ल त बचा ले। माता मन ला लक्ष्मी कथे, अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। बड़े घर के बेटी अमीर घर जात हे, हे नी, गरीब घर जात हे, अउ गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताओ। हे नी, खंडहर ल महल बना, महल ल खंडहर झन बना। वो समूह ले लेके करजा म झन बोर दे। आजकल ये सब दुख के कारण हे गा। कइसे? माता मन के समूह बने हे, वो घर वाले जाने नहीं हे ती, खस ले 30,000 निकल गे जा। छुटइया छुटही, तोर का जाही? कइसे? आजकल ये दुख के कारण हे। हव भाई, तोर पति तोर फरमाइश पूरा नहीं करत हे, बता, हर चीज ला तो मान लेत हे। त गा, हर चीज, काबर सब परिवार ला छोड़ के ते ओकर बर आए हस। हे नी, त तोर बर कहीं नी लिही का? सब लेथे ओमन, तब ले कोन जनी अउ का का लिही। कई झन मन मटिया ए, मइके से ले करथे। मटिया समझथस नी? हव, धान ल चोराथे तइसने ये घर के पइसा ल चोरा के ओती सेलिंग। हमर गांव डहर, तुमन ल नी कहंव दाई हो, तुमन गुर्री गुर्री मत देखव। अरे काय मटिया कथे दाई, हमन तो एको घांव नी भेजे। कइसे? हाँ, एक घांव साड़ी ल पहिरी तहन कोचक दिस, हमर दाई पहिरी कही। एको कनी साड़ी गा, पहिली एक ठन साड़ी म जीवन ल बिता दे। कइसे? आधा ल कांचे, आधा ल सुखोय, हाँ, आधा ल पहिरे चिरा जाय त कहा चिरा गे वो कपड़ा। ले, एतवार के दिन, बजार के दिन लेबो, 8 दिन अउ पहिर डारे हो। अब अभी के मन, वो डोकरी कर एक पेटी संदूक लुगरा भराय हे। कइसे? अउ छोकरी मन के बाते छोड़ दे, वो तो सोफा सेट ह नी धरत हे लुगरा के मारे। हे नी, वो गद्दा टंगा जात हे। कइसे डिपरा हो गे, वो लुगरा भराय हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देते बजाव दाई हो। अउ जे ताली नी बजात हे ना, समझ जाव अपन घर वाला संग खटर पटर हो का हे। अब प्रेमे नहीं हे त काला बजही। सब ला ताली बजाना हे, नी बजही तेला का, अइसे ही होय होय कही के। सब ला ताली बजाना। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाए हस। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथली। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे सुंदर। माता मंदोदरी गर्भवती होगे, तो माता मन लक्ष्मी के बरोबर, हे नी? ये बानी ल बना के रखो, अउ घर में कोई आथे, ओला अतिथि ल देवता के बरोबर समझव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मीठा बोले के, काकरो सन बोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी माता मंदोदरी दिखत हे, गर्भवती होगे तेला साधु मन नी जाने। हाँ भाई, माता मन के बात ल माता मन जानही, वो छोकरा मन थोरे जानही। अउ जवानी आगे बेटी के एक रूप रंग बदलत हे, अइसे समझत हे ओमन। अब एक दिन फूल टोरे ल चल दिस वाटिका में, शीतल मंद सुगंध हवा चलत हे, पुष्प टोरत रहय कोन? माता मंदोदरी। उही समय में घटना घट गे का? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, आवा ना लागे भैया। आवा ना लागे भैया। पुष्पक यान से, पुष्पक यान से आवा ना लागे रावण। आवा ना लागे रावण। पुष्पक यान से, पुष्पक यान से आवा ना लागे रावण। आवा ना लागे रावण। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर माता मंदोदरी फूल टोरत हे। अब पुष्पक यान में रावण चले आत रहय, रावण के नजर पड़ गे गा मंदोदरी ऊपर। अति सुंदरी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लक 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 रूप बरत हे। अउ गर्भवती हे ते माता मन अउ सुंदरी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के नजर पड़ गे तब कहे लगे, अरे सुंदरी कन्या हे, अगर ये लंका चली जाय त लंका शोभायमान हो जाय। देख कइसे, अब पुष्पक यान ल उतार दिस, अब फूल टोरत छोकरी तेकर हाथ ल टाप ले धर लिस गा, अउ टाप ले धर के पुष्पक यान में चढ़ा दिस। छोड़, छोड़ कथे, वो तो चोट्टा हे, काला छोड़ही वो, वो तो जीपर हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन केस होय गा, कई ठन। अब कते रिपोर्ट करही, जे रिपोर्ट करही तेल मारे बर हे त करही। अला ला ला पला ला ला वाला कहाँ हूँ। रावण के मारे कते बाँचही, कते केस करही दादा। अइसे रिहिस वो। अब तो कहीं गलती कर दे, गांव भर जाके रिपोर्ट लिखवा दिही। अब वो रावण अइसे गुंडा रिहिस हे, हे नी? त कोनो कर, हाँ, आघू म गवाही देवई, तिही छनी रबे त काला गवाही देबे, ले त बता। अइसे बूता। टाप ले हाथ ल पकड़िस अउ, हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हव, बाहर में हावो ते मन, जगह हे ते मन, हव, आ जाव ददा हो। कइसे करबो अब, काली घुचाबो, वो गेट वेट ला उधर। हो ना, छोटे जगह परथे। अब बाहर में खड़े हो ते मन आ जाव। हव, अउ धन्यवाद हे हमर गात्रे जी ला, जो अतका जनसंख्या सब आत हे कथा श्रवण करे बर। पहिली दिन में देखो देखो हो जात हे। अउ काली अउ परन दिन में तो, हाँ, भगवान के कृपा हे, अउ मोहदी पाठ के कृपा, ओकर दर्शन करे बर तो आबेच करही आदमी। जगह पुण्यात्मा धरती हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। हाँ, हावे ते मन, जगह हावे ते मन बइठ जाव। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर हाथ ल पकड़ के पुष्पक यान में चढ़ा लिस, अउ पुष्पक यान में चढ़ा के रावण लेगत हे। मंदोदरी कथे, "छोड़, छोड़।" "अरे घबराती क्यों है, मेरा नाम लंकेश है," कहाथे। सोन के परकोटा हे, कइसे? भांड़ी वाड़ी नहीं, छते छत सोन सोन के कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कहे लग गे गा, अउ उसने किहिस तब कहे लग गे, "हे भगवान, ये तो रावण हे।" कइसे? सोन के परकोटा, ये बड़ा दुष्ट विचार के कथे। अब वो आवाज लगात जात रहय, रुदन करत, त कति ल गिस वो ह? पंपापुर डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पंपापुर के राजा कोन हे ददा? अजी पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया। बाली आगे भैया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई सुनाए राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पंपापुर के राजा बाली हरे, अउ बाली नजर पड़ गे गा पुष्पक यान में। अब वो हरण करके लेगत हे कन्या ल ना, बाली के, हाँ, क्रोध बढ़ गे, अरे दुष्ट रावण, एक नारी ल जबरदस्ती हरण करके लेगत हे। मारिस उछांग अउ पुष्पक यान में चघ गे बेंदरा। बाली चघ गे, बाली चघिस नी, त टाप ले एक डहर के हाथ ल मंदोदरी बाली पकड़ लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के क्रोध बढ़ गे, "ए बानर, मेरे आड़े मत आ, नहीं त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूहूं," कहा। कोन ह? रावण। "मोर आड़े मत आ, नहीं त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूहूं।" तब तो कहे लगे बाली, "हाँ, ते कहत होबे, अलवा जलवा बेंदरा होही," कही। कइसे? का कहे रावण? कथे, "समुद्र में फेंक दूहूं तोर लंगूर ल पकड़ के।" त मैं पूछी के धरत ले तोल देखत रहूं। कइसे? तोर 10 ठन मुड़ी हे नी, ते जिमीकांदा पोथी सही उखाड़ दूं, का समझथस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतुल बल रावण, अतुल बल बाली। अब बाली तइसे वरदान पाए रहिस हे, त ओकर कर खड़े हो जाए कोनो ना। हाँ, त आधा बल ह ओकर में चल देतिस त सकते, तो नी मुरकेटिस हो। अइसे बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देख बने बइठे रहिबे, हैं? एती आबे तभो गड़बड़ हे, ओती जाबे तभो गड़बड़ हे। हाँ, तोर बैलेंस ल बनाए रह दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। बाली अउ रावण में विवाद होए लग गे। हाँ, छोड़ कन्या मेरी है। अल्ला लल्ला कहिके रावण तीरे गा। बाली कथे हुप कहिके तीरे। अउ दोनों झन तीरिन नी तो छोकरी कथे आई, आई, अउ का झगरा होथे ओमा। माईलोगन बर झगरा होगे रावण अउ बाली। अब एक घांव संघरा तीर दिन दोनों के दोनों गा। कइसे? अतुल बल रावण, अतुल बल बाली, अउ दोनों के दोनों संघरा तीर दिन, छोड़, छोड़ कहत रहय, अउ दोनों झन डेना ल धर के तीरिन नी, ठाड़ चिरा गे छोकरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन डेना ल धर के तीरही त बांचही वो, ठाड़ चिरा गे, वो गर्भवती रहिस त वो गर्भ बंट गे। देख, अब आधा आधा चानी होगे त लेगबे। मर्डर होही ते रही गे ओकरा। रावण ओला छोड़ दिस, तोरे दोखहा बेंदरा। ते नी आय रहिते ते कन्या ल मैं लेगे रहितेंव। देख, बाली कहत हे, हत तेरे 10 मुड़िया, ते नी रहते, ते कन्या मेरी होती। याद, अउ दोनों के दोनों एक दूसरे ल दोष लगात हे, अउ दोनों के दोनों मर्डर करे। ले जल्दी बांध, तुहीच ल देखत हे। अरे कइसे करही दई कही। ले जल्दी बांध ददा। हाँ, एदे, एदे, हे पेलाथे तेकर सेती हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। दोनों के दोनों मर्डर कर दिन, चीर दिन अउ छोड़ दिन। पंपापुर बाली भाग गे, लंका रावण चल दिस अउ कन्या मरे परे हे। महात्मा मन कथे रे, आन दिन बेटी आ जाय, आज कइसे नइ आय? कथे महाराज, वाटिका में त नइ हे। तब महात्मा देखिस आँखी ल मूंद के, साधु मन आँखी मूंदथे सब दिख जाथे, डीडी डायरेक्ट, मेट्रो चैनल सब। महूं रिहर्सल करेंव गा, कते करे मोहंदी पाठ कहिके नी दिखी। भात खा के सुतइया मन ल दिखही जी, हमन कर्मयोगी हन, ओमन भोगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ भाई, करमे नी करे हन त थोरे देखे सकबे, ओमन कर्मयोगी रहिन, हमन भात खा के सुतइया हन। ओमे करमे नी करे हन त थोरे देखे सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देख डारिस कि रावण अउ बाली दोनों विवाद होइन अउ कन्या ल एकक डांड़ डेना ल धर के चीर दिन, मर्डर हो गे हे, कन्या मरे परे हे। साधु मन ल कथे, "जाव फलाना जगह कन्या हे, लेके आव।" जाके देखथे तो मरे परे। एक झन साधु कथे, "एला चितवा हटक दे हे, तइसे लागथे यार।" अरे चितवा हटकतिस, बघवा चितवा ते एको कनी ल खखोलतिस, ये तो ठाड़ चिरा हे। त चल महात्मा कर लेगन। त दोनों चानी ल लानिन गा। कहाँ? आश्रम। महात्मा देखिस कथे, "अरे, एला फेर जोड़त हंव त रावण अउ बाली फेर आही, अउ फेर चिरही त जोड़ई के बूता थोरे करहूं। तब कइसे? एला दू झन कन्या बना देत हंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, दोनों कन्या मरे परे ठाड़ चिरा हे, हे नी? अउ दोनों टुकड़ा में उठाइस कमंडल के जल अउ मंत्र अभिमंत्रित कर दिस। अइसे? हाँ, अउ मंत्र अभिमंत्रित करिस अउ छींच दिस गा, एक दो त्री, 50 डोमरी कहे। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे, हे नी, अंधियार में दिखतिस गा एको कनी। त अइसे करिस, हाँ, दू टुकड़ा रहय ते दू ठन कन्या बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डबल रोल, त गा, डबल रोल कन्या बनिस, अउ डबल रोल बनिस त साधु मन कथे, "वाह रे, दू झन कन्या हो गे," कहत। त एक के नाम मंदोदरी, अउ एक के नाम महाराज। तब कहे लगे, देखव, रावण अउ बाली बल रूपी सिकंजा म कस के, भुजा रूपी सिकंजा म कस के, बल रूपी आरा चला के एला ठाड़ चीर दिन। त एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों डबल रोल भाई, आधा चानी में जोड़बे त उसनेच ला जोड़बे का? अंते तंते होही त अनफिट नहीं हो जाही वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे, है नी? हाँ, ये मर गे तभो काम आ जाथे भाई। महाभारत में प्रसंग हे, शकुनी वो पासा बना रहिस ते काय, अपन ददा के हाड़ा के पासा हे, अपने ददा मरिस तेकरे हाड़ा के पासा बना रहिस हे, भांचे कहाय। मैं नहीं रहेंव, ओकर अंगरी मंगरी ल टोर रहतेंव मैं। वो टोनहा रहिस गा, भगवान जेकर साथ में रहिस तेला हरा दिस, नानमुन बात हे। पांचों पांडव मन ला। आदमी हाड़ा के पासा, ये आदमी हाड़ा बड़ा कीमती हे, मर गे त भून दे, नहीं त पाट दे, कन्हो कर फेंकाय पाबे आदमी हाड़ा ला, भले दूसरा हाड़ा फेंकाबे। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में, कुंवारी छोकरी मन मरे नहीं, ते मन ला निकाल डार रही, पकड़ा गे, ते मन सजा भोग गे। तांत्रिक मन के काम हे वो हाड़ा वाड़ा। हव, ये हाड़ा अब्बड़ काम आथे। एक झन उसने मोटरसाइकिल चलात रहिस, एक्सीडेंट हो गे गा। अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे वो। अब गोड़ टूटिस ते रायपुर रेफर करिन। डॉक्टर ल कथे, "एक सर्वे साहब बना देते गा।" "अरे, तो पूरा टूट गे हे यार, कहाँ बनही, नहीं बन सकता है।" त कइसनो करके भले उपराहा पैसा ले ले, अते फलाना हॉस्पिटल में जा, वो कइसनो करके जोड़ दिही किहिस। उहाँ गिस गा, अउ कइसनो करके बना दे साहब, भले उपराहा पैसा ले लेबे। "अरे हाड़ा नहीं है भैया, काला जोड़ाओ।" "अरे 1 लाख उपराहा ले लेगा" कि त वो छत में चघ गे, "1 लाख उपराहा दूहूँ" कि त। अब देखिस छत ले, रायपुर के बात हे, है नी, रोड तीर में एक ठन कुकुर मरे परे रहय, "जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देव।" वो मरे परे हे, गोड़ ल टांग दे रहय। अउ वो कंपाउंडर ल कथे, "रे कंपाउंडर।" "कइसे?" "वो कुकुर मरे हे, तेकर गोड़ ल काट के लान तो रे।" चक ले गोड़ ल काटिन अउ लानिन गा, अउ कुकुर के गोड़ ल लगा दिस हाड़ा ला, प्लास्टर कर दिस, 1 महीना के दवाई दे दिस। 1 महीना बाद आना कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 1 महीना बाद आना। 1 महीना बाद दवाई खा गिस, त प्लास्टर ल खोलिस, "चल खड़े हो।" छोटे बड़े होथे जी। "हाँ, हाँ।" "पिरात हे?" "नहीं।" "हाँ, ये दवाई धर, कोई टेंशन होही त फेर आबे" किहिस। 1 महीना के दवाई अउ खइस, 1 महीना के दवाई सिराइस तहन फेर आइस वो। डॉक्टर कथे, "कइसे आय हस? छोटे बड़े होथे पाँव?" "हाँ, हाँ।" "त रेंगथस त पिराथे?" "नहीं।" "त मोटरसाइकिल के किक मारथस त पिराथे?" "हाँ, हाँ।" "त सुतथस त पिराथे?" "हाँ, हाँ।" "त काबर आय हस?" "न मोटरसाइकिल चलाथों त नी पिराय, न कमाथों त नी पिराय, न छोटे बड़े नी होय, त काबर आय हस?" "बाथरूम जाथों त गोड़ ह टंगा जाथे।" वो डॉक्टर कथे, "का टेबलेट मेबलेट नहीं है?" किहिस। "काबर?" "ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव भैया, अउ कुकुर के हाड़ा हे, अउ कुकुर के त आदत हे जीवन भर टांगथे वो। अब तहू मरत ले टंगही वो, ओकर दवाई नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा लेना ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा लेना ना। जब जनम धरबे कोलिहा के, जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अघन पुस में जाड़ ठनकही, अघन पुस में जाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा लेना ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा लेना ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर।